अॼुकल्ह ईअं محسوس थिए थो त سماج समाज बीमारु आहे بارن ॿारनि खां वठी बुज़ुर्गनि ताईं हर माण्हू असां मसइला नज़र अचनि था काफ़ी ॻाल्हियूं ॼाणण باوجود बावजूदि माण्हू आम ॻाल्हियुनि ते बि ध्यानु नथा ॾियनि मिसाल तौर पंहिंजी सिहत जो ख़्यालु रखणु सुठी सिहत लाइ जेतोणीक असां सुठियुनि शयुनि जो इस्तेमालु पर पोइ बि असां कुझु ग़लतियूं था जेके असांखे नुक़सानु ॾींदियूं आहिनि इन करे असांखे ज़िंदगी जी अहम ज़रूरतुनि खे घुरबल सुठे नमूने सां इस्तेमालु करणु घुरिजे केतिरियूं ई शयूं आहिनि जिन जे दुरुस्त इस्तेमालु सां फ़ाइदो थींदो आहे डॉक्टरनि वटि त इन जी अहमियत हूंदी आहे पर इहे पंहिंजे मरीज़नि खे बि ॿुधाईंदा आहिनि जेकॾहिं अव्हां वटि डॉक्टरनि सां मशवरे जे लाइ वक़्तु न आहे त सननि सलाहूं हिन वीडियो में ॼाणियूं था केतिरनि ई माण्हुनि जो ख़्यालु आहे त असां जॾहिं वणे पाणी पी सघूं था पर इहो ग़लति आहे पाणी जेतिरो आम नज़र अचे थो ओतिरो ई जिस्म लाइ ज़रूरी आहे पाणी जिस्म मां ज़हर कढंदो आहे रतु साफ़ु कंदो आहे ऐं वज़न वधणु चमड़ी जी बीमारी पेट जी गर्मीअ खे ख़तमु करण लाइ अव्हांखे सही तरीक़े ऐं सही वक़्त ते पाणी पीअणु घुरिजे पाणीअ बाबति ॼाण न हुजण सां अव्हांजी समूरी ग़ज़ा जा फ़ाइदा बि न आहिनि पहुची सघंदा हिन जे करे बदहाज़मो गैस कब्ज़ जिगर जी कमज़ोरी पथरी चमड़ी जी एलर्जी दाग ऐं निशान थी पवंदा आहिनि सभिनी खे पाणी वेही पीअणु घुरिजे पाणी पीअण दौरान ढुक पंज खां छह सिकंड ताईं वाति में ई रखणु घुरिजे या ढुक भरण में तकफ़ो कजे जेकॾहिं असां इहे नाहियूं कंदा त असांजा घुर्दा पाणी साफ़ु करण जो गा नाहिनि रहंदा जॾहिं असां बोतल वात ते लाए पाणी पीअंदा आहियूं त हिन सां असांजे पेट में गैस दाख़िल थी वेंदी आहे जंहिंजे करे जोड़नि जी तकलीफ़ थी सघे थी सभिनी खे पाणी टिनि सायुनि में पीअणु घुरिजे पाणी जे गर्मी पत जा टे क़िस्म थी सघनि था हिकु गरम ॿियो नीम गरम या नॉर्मल टियों थधो थधी शइ खे जिस्म गरमु कंदो आहे ईअं ई थधे पाणी खे गरमु करण लाइ जिस्म पंहिंजी घणी तवानाई लॻाए छॾींदो आहे थधो पाणी असांजे खाधे खे सख़्तु करे थो जंहिंजे करे असांजो हाज़मो सुस्तु कमु करे थो ऐं कब्ज़ीअ जो शिकार थी वञूं था तंहिं करे असांखे हमेशह आम पाणी इस्तेमालु करणु घुरिजे इहो असांजे हाज़मे खे मज़बूत करे थो ऐं मादे खे साफ़ु करे थो असांखे खाधो खाइण खां पोइ फौरी तौर ते पाणी न पीअणु घुरिजे ईअं करण सां असांजो खाधो सन्हड़ो थी वेंदो आहे जंहिंजे करे खाधे जा ज़रा बि सही नमूने जज़्ब खा न आहिनि थींदा खाधो खाइण खां हिकु कलाकु या पंजेतालीह मिंटनि खां पोइ पाणी पीअणु घुरिजे राति जो सुम्हण खां अॻियां राति जो ओचितो जाॻ थियण ते पाणी न पीअणु घुरिजे ईअं करण सां असांजे निंड में बि खलल पवे थो ऐं राति जो असांजो जिस्म बि फाल नथो रहे इन जे करे इहो पाणी गुर्दनि में फिल्टर लाइ वञे थो त जिस्म खे नुक़सानु पहुचाए थो कुझु अहिड़ा मेवा आहिनि जेके खाइण खां पोइ फौरी तौर ते पाणी न पीअणु घुरिजे मिसाल तौरु खीरो हिंदाणो गिदिरो ऐं केलो जेकॾहिं इहे खाओ त पोइ इन्हनि जे मथां पाणी न पीओ